अभी प्रोग्राम करके हम लोग निकले हैं। रात का समय, रात के लगभग 1:30-2 बजे हुए। 2 बजे। और मेरे साथ भाई होशियार, इनकी स्पीच बड़ी मोटिवेशनल है, लेकिन पता नहीं कैमरे के आगे बोलेंगे, नहीं बोलेंगे। कर दिखाओ कुछ ऐसा कि दुनिया करना चाहे आपके जैसा। वाह। आहा, आहा। कर दिखाओ कुछ ऐसा कि दुनिया करना चाहे आपके जैसा। हाँ। बहुत अच्छे। कर्मों की ऊंचाई इतनी अधिक कर दो, किस्मत अपना रास्ता ही पलट दे। वाह। कर्मों की ऊंचाई इतनी अधिक कर दो, किस्मत अपना रास्ता ही पलट दे। हाँ। ढाई अक्षर का होता है भाग्य, हाँ। तीन अक्षर का होता है नसीब, सुन लो। और 3.5 अक्षर की होती किस्मत। आहा। लेकिन मेरे दोस्तों, मेरे श्रोताओं, मेरे सहयोगियों, आहा। चार अक्षर की होती है मेहनत, ओहो। जिसके बल और बूते के ऊपर ये सारी सृष्टि चल रही है। रिजल्ट आपको एक दिन में मिले, आपको दो दिन में मिले, आपको तीन दिन में मिले, तो परेशान मत होना, क्योंकि किसी शायर ने कहा है कि अक्सर मकान बनाने से ज़्यादा समय महल बनाने में लगता है। अगर आपकी कीमत, आपकी वैल्यू मोमबत्ती से भी कम हो रही है, तो ये समझना, क्योंकि लालटेन को तभी यूज किया जाता है जब घर में अंधेरा होता है। बहुत अच्छे, बहुत अच्छे, बहुत अच्छे होशियार जी, बहुत बढ़िया। इसी बात के पैसे वरना हम भी तेरे जैसे। बस ठीक है। ठीक है। क्या बात है। ये मित्ता डागर है, हमारे बड़े अच्छे शिष्य हैं, और ये हरी मिर्च है, पीछे गौरव भाटिया है और ये लक्की भाटिया है। बहुत बढ़िया। आप कुछ कहना चाहोगे? ये एलआईसी के बड़े अच्छे एजेंट हैं, इसने हमारे सभी कलाकारों के लाइफ इंश्योरेंस कर दिए हैं। आप भी अगर कराना हो तो कमेंट्स बॉक्स में अपना फोन नंबर और अपना नाम जरूर भेजें। बात करो भाई साहब से। धन्यवाद। कुछ कहना चाहोगे जीवन के बाद भी, जीवन के साथ भी? बस, एलआईसी। आपका आशीर्वाद बना रहे, बस यही है। बहुत है, बहुत है, इतना ही बहुत। हाँ, हरी मिर्च तो एलआईसी वाले बंदे के बारे में मैं कहना चाहूंगा। हाँ। एलआईसी वाले गोविंद जी अपने एक वो हमदर्द साथी है, वो अपने दोस्त हैं, हाँ। जो अपने घर परिवार के बारे में छोड़कर दूसरे के बारे में सोचते हैं, हाँ। जिनके बल और बूते के ऊपर हम रात और बिरात सड़कों पर दौड़ते फिरते हैं। जी, बस। वो यही इंसान ही है, ये वही शख्सियत है। गौर से देखिए, ये वही शख्सियत है जो दूसरे परिवार के बारे में, दूसरी फैमिलियों के बारे में, दूसरे बीवी और बच्चों के बारे में सोचते हैं। मतलब, जो आदमी दूसरे का भला करता है, भगवान उसका भला करता है। अरे वाह। वाह, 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 वाह। अब हम दोबारा माइक इनके हाथ में थोड़ी देर बाद देंगे। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। मैं भी एक बात कहूंगा। हाँ। प्यार को जब तक प्यार मत करो, जब तक प्यार तुमसे प्यार ना करे। ये बात। प्यार को जब तक प्यार मत करो, जब तक प्यार तुमसे प्यार ना करे, जब तक प्यार तुमसे प्यार ना करे। हैं? हाँ। गुरुजी, गुरुजी। भैया, प्यार प्यार कर रहा हो, क्या कर रहा हो तू? प्यार को जब तक प्यार मत करो, जब तक प्यार तुमसे प्यार ना करे। और जब प्यार तुमसे प्यार करे, तो प्यार को इतना प्यार करो, प्यार किसी और को प्यार ना करे। बिल्कुल, वाह। आशीष भाई, वेरी गुड। बस आशीष भाई, आपकी अब बात ये को पूरा बच्चे करने के लिए। हाँ। आशीष भाई, मंदी गाड़ी चलाओ, मंदी गाड़ी। आपकी बात को मैं पूरा करने के लिए दो शब्द कहूंगा। तीन कहो। लेना देना तो व्यापार है। वो दो हो गए। लेना देना तो व्यापार है, जो देख कर नहीं ले वही तो प्यार है। अरे वाह, अरे आपका जो मान, आपका जो सम्मान, एक अंतर्राष्ट्रीय लोक गायक कलाकार के बीच में आज आपको जो बैठने का आपने हमारे को समय दिया, बहुत बढ़िया। मेरे को और मेरे मित्र गोविंद जी को उस समय का जो हमने त्याग किया, जो आपने हमारे को मौका दिया, वो हम आपको भुला नहीं पाएंगे। बहुत बढ़िया, आप वाहन चलाते हो, इतनी अच्छी वार्तालाप करते हैं, हमें पता नहीं था। हमारे मुंह पर सरस्वती इतनी विराजमान है, आहा। इतनी विराजमान है कि जितनी आप पूछेंगे, हम उससे ज्यादा बोलते जाएंगे। अरे, कौन कहता है कि प्यार पूरा होता है? प्यार का पहला अक्षर ही अधूरा होता है। मैं आपकी वार्तालाप सुन के मेरा हृदय व्याकुल और गदगद हो चुका है। क्या बात। और मैं अपने शब्दों के प्रतिष्ठान और अनुष्ठान के माध्यम से आपका बहुत बहुत हृदय की गहराइयों से, करतल ध्वनि से। प्रतिलिपि के माध्यम से आपका गहराइयों की हृदय कृति से आपका धन्यवाद करना चाहता हूँ। आशीष भाई, गुरुजी। जैसा कि मेरे मुखारविंद में सरस्वती विराजमान है, बात है। वैसे ही आपके ऊपर सरस्वती विराजमान है। हाँ। एक अनुमान गलत हो सकता है, एक अनुभव बहुत बड़ी चीज है, जो आपके मुखारविंद में, आपके ओठों के ऊपर, आपके परम आदरणीय गुरुजी अमित चौधरी के जो परम आदरणीय शिष्य हो आप, जिसके बदौलत आपने अपनी मेहनत और बलबूते के ऊपर आपने अपना नाम, अपने क्षेत्र का नाम, आपने अपने परिवार का नाम, अपने समाज का नाम, अपने परम आदरणीय गुरुजी अमित चौधरी जी के नेतृत्व में, अमित चौधरी जी के व्यक्तित्व में, अमित चौधरी जी के क्षेत्रत्व में जो आपने मान और सम्मान अपने इस राठ क्षेत्र में बहरोड़ में वो कमाया है। क्षेत्रत्व क्या हो? आप इस क्षेत्र के उभरते हुए, नया शब्द था। उभरते हुए वो बाल कलाकार थे। जी। आप उस उभरते हुए बाल कलाकार थे और आपने इस मेहनत और बलबूते के ऊपर आपने अपनी मातृभूमि में वो सेवाएं आपने प्रदान कर रहे हो, जिसके बल और बूते के ऊपर आपकी देश सेवाएं हमेशा याद रखेंगे। ये राठ क्षेत्र, ये राठ भूपी और आपके परम आदरणीय अमित गुरु जी हमेशा याद रखेंगे। और हम आपसे आशा और ये उम्मीद करते हैं कि आप 15 साल नौकरी के बाद आपने जो यह परचम यहाँ फैलाया है, यही परचम आप अपने सीनियर जो आपके ऑफिसर हैं, आप ऐसे ही अपने मान सम्मान के बलबूते और अपने पेरेंट्स का, आप अपने माँ बाप का, आप अपने सीनियर्स ऑफिसर का, और ऑफिसर के बाद में अपना एक अपनी दाम्पत्य जीवन होता है, उसका ऐसे ही नाम अपना इस राठ क्षेत्र में ऊंचा करते रहेंगे। हाँ, क्योंकि आपकी बात को विराम देते हुए मैं आपकी बात को आपकी वार्तालाप और आपकी वाणी से मैं इतना प्रभावित हो चुका हूँ। अगर आपने एक भी अक्षर और शब्द अपनी वार्तालाप और अपनी वर्णमाला की श्रृंखला से एक भी निकाला, मेरी आंखों से अविरल अश्रु धारा बह निकलेगी। आपने जो अपनी वर्णमाला से अरे, हरी मिर्च, कई कमेंट आ रहे तेरी शादी को लेकर के। तने एक पीछे से एक वीडियो में वो फोटो डाल दिया था पैसे लेके ऐसे। आपने ही करा था, देखो, वो शूटिंग की फोटो थी, मेरी शादी। अब ये बता, अब ये बता, ये प्यार की जो बात तूने छेड़ी है, हेलो, हाँ जी, हाँ जी। ये जो प्यार की बात तूने छेड़ी है, सच में कोई प्यार व्यार हो गया या वैसे? मुझसे हो तो गया प्यार। हो गया? लेकिन मैं बताना नहीं चाहता अपने शब्दों के माध्यम से। हो गया? क्योंकि होशियार जी यहाँ बैठे हैं और इन्होंने अपनी राठ क्षेत्र के माध्यम से। सही बता, दुनिया देख रही वीडियो में, वीडियो चले, दुनिया को पता चल रहा है। भाई, हमारे राठ क्षेत्र का चमकता हुआ, दमकता हुआ, अपने मेहनत और बलबूते के ऊपर अपनी प्रतिभा को अच्छा, आप तो बात बड़ी कर रहे हो। सुनो, मुझे किसी ने कहा था कि अगर हरी मिर्च को किसी से प्यार हो गया तो वो तुम्हें छोड़ देगा, तुम भूल जाएगा। आपको छोड़ नहीं सकता, नहीं, ये हो नहीं सकता। प्रतिभा किसी उम्र की मोहताज नहीं होती, प्रतिभा किसी उम्र की गुलाम नहीं होती है। असली व्यक्तित्व वही आदमी होता है। अरे। उगते हुए सूरज को जनता सलाम करती है। गालिब ने एक शेर कहा है सभा में कि उड़ने दे परिंदों को फिजा में गालिब। जी। उड़ने दे परिंदों को आसमान की फिजा में गालिब, जो अपने हैं वो लौट आएंगे। अरे वाह गुरुजी। वहीं बैठे इकबाल जी। क्या बात है। इकबाल जी ने बोले कि उड़ने दे परिंदों को खिजा में गालिब, जो अपने वो लौट आएंगे। लेकिन कहा, क्या कही थी? मैं ना भूलूंगा, मैं ना भूलूंगी। न्यू कही थी। इन रस्मों को, इन कस्मों को मैं ना भूलूंगा। इकबाल ने बोला कि उड़ने दे परिंदों को खिजा में गालिब, लेकिन जब पर निकल आते हैं तो परिंदे भी आशियाना भूल जाते हैं। भाई वाह गुरुजी, लेकिन वो परिंदे, वो परिंदे ही क्या जो अपना आशियाना भूल गए? वे चुंदे ही होते हैं। जो आशियाना ही भूल गए, वो क्या फिर क्या है? वो तो कुछ भी नहीं। अमित, दो शब्द कह, कुछ बोल। हाँ, नहीं तो चश्मे के बारे में बोल दो, चाहे कुछ भी। चलिए दोस्तों, बड़ा मजा आ रहा है। कुछ बोलोगे कोई? गुरुजी, हाँ बेटा। I love you and भाई, आपकी जो टीम है, हाँ जी। मैं बोलना चाहूंगा आपके चेलों के बारे में। हाँ। आपके जो चेले हैं, वास्तव में तारीफ करने योग्य हैं। आज मैं अपना अनुभव कैसे शेयर कर पाऊंगा आपको? आज के प्रोग्राम का अनुभव शेयर करें। देखा, हाँ जी। जो मैंने लाइव देखा, आपने जो अपनी मेहनत और बलबूते के ऊपर जो अपने चेले रूपी जो मेहनत में आपके अंदर जो टैलेंट रूपी जो तलाशने की जो कला है, क्योंकि ऊपर वाला हर किसी को किसी ना किसी रूप में भेजता है। भाई, किसी की प्रतिभा छिप जाती है, किसी की छप जाती है। वाह, वाह, वाह। आपने अमित जी जो अपने राठ क्षेत्र में आपने प्रतिभाओं को तलाशने का आपने वो मुकाम हासिल किया है कि आपने गांव-गांव जाकर वो अलख जगाई है इस मनोरंजन रूपी, गायक कलाकार रूपी उस अलख की। जिस प्रकार हमारे यहाँ पर शिक्षा की अलख जगाते थे बाबा खेतानाथ जी, खेतानाथ जी जो हमारे तलाशते थे शिक्षा की जगत को, वैसे भी आप तलाश रहे हो हमारे इस क्षेत्र में जो गायक कलाकार हैं, जो प्रतिभाएं हैं, जो संगीत कलाकार की जो प्रतिभाएं हैं, उन लोगों को आप जो तलाश रहे हो, वास्तव में आपकी भी तारीफ जितनी करी जाए अमित कुमार जी, वही बहुत, बहुत कम है। क्योंकि आप जो है, आप इंटरनेशनल लेवल के कलाकार हो, आप विदेशों में जाते हो, आप अपने देश में भी जाते हो, आपके एक बल और बूते के ऊपर, आपके यूट्यूब के ऊपर हैं, आप अपने जो मेहनत, अपने बलबूते के ऊपर जो कमाई कमाई है, जो नेट कमाई कमाई है, आपके अंदर जो टैलेंट है, आपके अंदर वो टैलेंट है कि आप जो प्रतिभाएं जो है तलाशते हो, क्योंकि ऊपर वाला हर आदमी को कुछ ना कुछ टैलेंट और प्रतिभा देकर भेजता है। तो उसमें हर किसी में हिम्मत नहीं होती। एक जो टीचर होता है, टीचर में भी वो तलाश नहीं होती, क्योंकि वो प्रतिभा को तलाश कर सके। आज एक पांचवी क्लास में जो बच्चा पढ़ता है, उसके अंदर भी टैलेंट होता है, लेकिन सामने वाले को पहचानना चाहिए। लेकिन आज सरकारी स्कूल का जो मास्टर है, जो 90,000 रुपये तनख्वाह लेता है, वो भी अपने बच्चों को 9,000 रुपये वाले बच्चे के पास पढ़ने भेजता है। यही हमारे देश का दुर्भाग्य है, यही हमारे राजस्थान का दुर्भाग्य है। लेकिन होशियार जी, हीरे की परख तो जौहरी को ही होती है। हाँ, हीरे की परख तो जौहरी को ही होती है। अगर हीरे की परख जाननी है तो रात होने तक का इंतजार करो मेरे दोस्त, मेरे भाई, क्योंकि धूप में तो कांच के टुकड़े भी चमकते हैं। आहा, वाह। यार जी, आज आपकी बातों से और आपकी वार्तालाप से महसूस हो गया, आप वास्तव में कोई गुणी आदमी हो। हाँ, क्या बात है। और इतना विश्वास है कि लगभग ये 4 घंटे बोल सकते हैं मैं कायल हो चुका हूँ। आप ड्राइविंग करते समय इतना अच्छा स्पीच दे सकते हैं, तो अगर आपको थोड़ा समय दिया जाए। मुखारविंद पर कभी कभी मेरे हाथ में जब माइक आ जाता है तो ऑटोमेटिक मेरी जीभ के ऊपर सरस्वती इतनी विराजमान होती है कि मैं ना चाहते हुए भी मुस्कान दे देता हूँ सामने वाले लोगों को। बहुत बढ़िया। क्योंकि आप और हम उस प्रोफेशन से बिलोंग करते हैं। हम जो है अपनी जुबान और समय बेचकर पैसा कमाते हैं। हमारे पास कोई किराने की दुकान नहीं है कि भाई आपको 1 किलो टमाटर दे दिया और 30 रुपए ले लिया। बहुत बढ़िया। हम जो है, गोविंद जी है और आप है, शब्दों की वर्णमाला है, शब्दों की वर्णमाला है। हमारे और आपके मुख और मुखारविंद के ऊपर सरस्वती माँ का विराजमान है, जिसके बल और बूते के ऊपर हम लोगों का अपना समय, इन्वेस्टमेंट और अपना मनोरंजन सुबह के 2 बज रहे हैं, सुबह के 2। और इतनी गहरी बातें चल रही, कोई मामूली बात नहीं है। और इसी के साथ ही मैं इस वीडियो को समाप्त करता हूँ। अगली वीडियो में मैं बताऊंगा हम कहाँ क्या कर रहे हैं। तब तक के लिए हमें अपना प्यार देते रहना। Thank you so much. नमस्कार, प्रणाम, जय हिंद।